I love you. हाला चिंदी। हाला चिंदी। हाँ, हाला चिंदी, हाला चिंदी। I love you बोलो। I love you. I do. दोस्तों, आज मैं ऐसे उपकरण के बारे में बताना चाहता हूँ जो 22वीं सदी, 21वीं सदी में आपको देखने को मिले। ए राउत। मैं तोर बर मस्त ए, वाला ना ओ नो हे गा, ओ घर नो हे। छाँव में चलने वाला इंसान हूँ मैं। देखत हस कहाँ कहाँ जा। आलू गोभी। छाँव छाँव में चलूंगा, समझे? लटे पटे बाँच के निकला हूँ मैं। एला बता दे, मुकेश कुंती वाला। हाय, तो एकदम घाम हे। संगवारी हो, तीन कलर का बहुत ही अच्छा कॉम्बिनेशन यहाँ पे दिखाई दे रहा है, जिसमें लिखा है कुंती संग मुकेश। और यहाँ पे संग जो है, उसके नीचे में जो डांड खींचा गया है, ये उस व्यक्तित्व को दिखाता है जिसकी जोड़ी बन रहा है। ये लड़का है नर और ये मादा। और मादा जब शादी होगा तब फूल खिलेगा और मंगल प्रणय होगा। यस। इस कारण से ऐसा लिखा जाता है। और इसमें जब शादी होगा, हाँ, तो उसके बाद दिया जलही है, इसके लिए बनाए रहती है। हाँ। और शुभ, हाँ। ओ पा लाभ लिखा है, ज्यादा नहीं बोला। और ये विवाह है, विवाह। एकर बारे में नहीं बोल सकते, होता था ये। विवाह। और ये जो है, हाँ। ग में बुड़ुक मात। गुड़ी, गुड़ी निषाद परिवार आप सभी का हार्दिक बंधन कलर में अभिनंदन करता है। हाय। उधर देखिए, अरे मत दिखाइए, डिब्बा मेरे से हाँ, हाँ। बेचारा हो जाएगा छोटे। ठीक है। और मेरे साथ हैं नन्हे मुन्ने बच्चे जो भविष्य के हमारे सिपाही बनेंगे, डॉक्टर बनेंगे, ये लोग को भी। और नर्स बनेंगे। का बनही? नर्स। यही है? हाँ, नर्स बन सकते ना जी। लड़की है? लड़का। अरे हरी, हरी गाय, परी गाय, परी गाय। दोस्तों, आज मैं ऐसे उपकरण के बारे में बताना चाहता हूँ जो 22वीं सदी, 21वीं सदी में आपको देखने को मिलेगा और इसका नाम है ट्राली। और ये बिना इंजन के चलता है। इसके लिए इंजन की आवश्यकता होती है, लेकिन वो अलग रहती है, ठीक है? हाँ। तो इसमें दो वो पहिया लगा होता है। पहिया मतलब एक विशेष प्रकार का घूमने वाला जीव होता है, जिसमें चक्का लगा होता है। और चक्का तभी लगता है जब ट्राली होता है, और ट्राली तब बनता है जब उसमें चक्का रहता है और चक्का में जीव परा रहता है, है ना? तो जीव, और एक प्रकार का जीव उधर भी दिखाई दे रहा है, आप देख सकते हो, बुड़गी जीव है वो, और बहुत पुराना होने के कारण वो मर गया है वो। तो जीव है, उसमें से बात नहीं। और बाबा, मैं बाबा, आपको मिलाना चाहता हूँ आपसे, मेरे प्यारे दोस्त, हम दोनों साथ में पढ़े बहुत दिनों तक स्कूल टाइम में, और कॉलेज में तो बहुत एंजॉय किए हैं ना गा? हाँ। और तो क्या हुआ कि हम शादी के बाद जॉब के लिए मैं पुणे चले गए और अमेरिका चले गए। हाँ। अमेरिका में जाके गोरा हो गए, और इतना गोरा हो गया कि बाल वाल सब पक गए इसका। बहुत पैसा कमाया हुआ है आदमी, और आते समय झोला को भूल गए तो पैसा वहीं छूट गया। हाँ, हाँ। है कि नहीं? हाँ। तो इसलिए हम लोग दयनीय स्थिति में अपना जीवन यापन कर रहे हैं। अब पैसा इफरात है हमारे पास, है ना? हाँ। हाँ, तो दे आधा मोला। ये फंस गया सीएम। तो संगवारी हो, मुड़ी पानी के हमर सियान में बाहर है और हमेशा आथन तो फिर हंसी ठिठोली चलत रथे हमेशा एकर सन। और संगवारी हो, ये हा पुजारी हरे हमर केरा पानी के, तो बिल्कुल आप मन ला कभू न कभू केरा पानी दिखाहूँ। अब्बड़ दिन के बोलथे कि केरा पानी के दृश्य दिखा करके, ब्लॉगर आदमी हरे ते एकरे ये चैनल में मिलही। वो तो 25-25 साल, 25-30 साल। इसो नवरात्रि पर आप आहू वही आइटम बनाओ सारी। क्या बोला तूने? आइटम? ताजी। आइटम बनाबो? हाँ, बनाबे नहीं ताजी। समझ रहे हो? समझ रहे हो आप? तो संगवारी हो, मोर जुदाई ला हे होथे तो रो डारत बेचारा ह। ले मिलहूँ पगला, उतना टेंशन मत ले, मिलहूँ। हाँ। मतलब, पुराना दोस्ती जानथस ना? का बताऊँ? ले जात ना। हाँ। I love you. हाँ, I love. एक बलवा, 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 बलवा। ले, I love you. हाला चिंदी। हाला चिंदी। हाँ, हाला चिंदी, हाला चिंदी। I love you बोलो। I love you. I do. अच्छे से बोलो भाई। अच्छा से बोलिस का, कैसे? एक और, एक और। ले गा। I love you दोस्त। I love you. दोस्त। दोस्त। दोस्त, दोस्त बढ़िया है। दो में दो। ले फिर मिलबो। मैं थोड़ा से पुणे जात हूँ, मोर का है वहाँ काम हवे। ते अमेरिका से आते थोड़ा काम निपटा के। और गरवा और अच्छा एक तरफ, ठीक है। अरे हरिगा। ए, सुना, सुना। नवरात्रि पर वहाँ रानी माई में आना चाहिए। बिल्कुल जाओ। 2-4 दिन के पहले पे ते सबके मोबाइल में आए। हाँ ना, ठीक है, ठीक है ना, ठीक है, बनाबो। हाँ। ब्लॉग बनाबो ओकर। जा। ले, ठीक है बस। ठीक है। यो रुद्र ब्लॉग। तो संगवारी हो, कैसे रहिसे हमर हंसी ठिठोली काय? मैं अचानक से शूट से आत रहे हूँ, तो फिर अचानक से कैमरा ऑन देखे हूँ, तो फिर रुद्र ब्लॉग बनाबो करके ना, इसने बना दे हूँ वीडियो ला। और बहुत ही अच्छा हमर दादा हवे तेकर सन बात होइसे और ट्राली वाले सबसे मुलाकात करा। आप सब चलो, तब इसने नया नया ब्लॉग वीडियो मिलत रही मोर चैनल में, मतलब यो रुद्र ब्लॉग। तो बिल्कुल चैनल सब्सक्राइब कर दो। यो रुद्र।